बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। चलन न्यूज़ के साथ मैं हूं उमर इम्तियाज। मैं हूं तैयबा सत्तार। शामिल करेंगे सबसे पहले न्यूज़ हेडलाइंस। पाक चीन इकोनॉमिक कॉरिडोर को किसी बैरूनी साजिश का शिकार नहीं होने देंगे। वज़ीर दाखिला का दो टोक ऐलान। चीनी शहरियों और कंपनियों को फूल प्रूफ सिक्योरिटी मुहैया की जाएगी। पाकिस्तान और चीन के ताल्लुकात के दरमियान दुनिया की कोई ताकत रुकावट नहीं बन सकती। शेख रशीद की चीन के सफीर नोंग रोंग को यकीन दहानी। चीनी सफीर ने कहा कि पाकिस्तान में बहुत सी चीनी कंपनियां मुख्तलिफ मंसूबों पर काम कर रही हैं। चीनी शहरियों को सहूलत फराहम करने पर वज़ीर दाखिला के मशकूर हैं। भारत फॉल्स फ्लैग ऑपरेशन की नीयत से खुद साख्ता झूठ कहने से बाज रहे, पाकिस्तान ने खबरदार कर दिया। भारतीय गैर जिम्मेदाराना रवैये के नताइज खित्ते के अमन व सलामती के लिए अच्छे नहीं। तर्जुमान दफ्तर खारजा कहा, दुनिया जानती है कि भारत पाकिस्तान के खिलाफ बुग़्ज़ पर मबनी किरदार कशी की मुहिम चलाता रहता है। भारत मकबूजा जम्मू व कश्मीर और पाकिस्तान के खिलाफ रियासती दहशत गर्दी में मुलव्वस है। भारत जंग बंदी मुआहदे से फरार के बहाने ना ढूंढे। इस्लामी ताउन तंजीम के आज़ाद मुस्तकिल इंसानी हकूक कमीशन के वफ्द का लाइन ऑफ कंट्रोल का दौरा। चीनी कोट सेक्टर पहुंचने पर वफ्द को सिक्योरिटी सूरत हाल पर जामे ब्रीफिंग। दुश्मन की फायरिंग से आबादी के तहफ़्फ़ुज़ के लिए बंकर्स की तामीर के बारे में भी बताया गया। ISPR के मुताबिक वफ्द ने फायर बंदी की खिलाफ वर्जी से मुतासर अफराद, देही दिफाई कमेटियों और शहरी इंतजामिया से मुलाकात की। OIC वफ्द ने ज़मीनी हक़ाइक़ से आगही में ताउन फराहम करने पर पाक फ़ौज का शुक्रिया भी अदा किया। कतर से अमेरिका के B-52 जंगी तैयारों की अफगानिस्तान में तालिबान के ठिकानों पर बमबारी। अमरीकी तैयारों ने हिलमंद, हर्रात और कंधार में तालिबान के ठिकानों को निशाना बनाया। अमरीकी सदर ने तालिबान पर हमलों के लिए B-52 तैयारे अफगानिस्तान भेजने का हुक्म दिया था। दूसरी जानिब तालिबान ने सूबे जोज़जान के दारुल हुकूमत शबरगान पर भी कब्जा कर लिया। ईरानी सरहद के करीब वाक़े ज़रन शहर में तालिबान का अमरीकी गाड़ियों पर गश्त जारी। तालिबान के कब्जे में जाने वाली सूबाई दारुल हुकूमतों की तादाद 2 हो गई। हुर्रात और लश्करगाह में भी शदीद लड़ाई जारी। अमेरिका ने पाकिस्तान की सिक्योरिटी सूरत हाल को बेहतर करार देते हुए सफरी पाबंदियां नरम कर दी। पाकिस्तान के लिए सफरी पाबंदियां नरम करते हुए उसका दर्जा लेवल 4 से कम करके लेवल 3 कर दिया गया। लेवल 4 के तहत अमरीकी शहरियों को पाकिस्तान के सफ़र से गुरेज की हदायत की गई। सफारती अमले के लिए पाबंदियां बरकरार रहेंगी। दफ्तर खारजा के तर्जमान जाहिद हफीज चौधरी की तरफ से अमरीकी इक़दाम का खैर मकदम। कहा, यह पाकिस्तान में अमन व सलामती की बेहतर सूरत हाल का एतराफ़ है। अमरीका का यह फैसला हुकूमत पाकिस्तान की जानिब से कोरोना चैलेंज से बेहतर तौर पर निमटने का इजहार है। CTD ने लाहौर में दहशतगर्दी का बड़ा मंसूबा नाकाम बना दिया। खुफिया इत्तला पर ऑपरेशन के दौरान 3 दहशतगर्द हलाक। दहशतगर्द फेरोजवाला में कराए के मकान में रहाइश पजीर थे। दहशतगर्द हसास इदारों, सिक्योरिटी फोर्सेस पर हमले की मंसूबा बंदी कर रहे थे। अहम शख्सियात को टारगेट करना भी मंसूबे में शामिल था। तर्जुमान CTD के मुताबिक खुफिया इत्तला पर छापा मारा गया। दहशतगर्दों ने CTD फोर्स पर फायरिंग की, 3 हलाक। दहशतगर्दों का ताल्लुक अफगानिस्तान से है। दहशतगर्दों से खुदकुश जैकेट, 3 हैंड ग्रेनेड, 2 क्लाशनकोव और दीगर बारूदी मवाद बरामद। बलूचिस्तान के शहर पशीन में पुलिस की कार्रवाई। फायरिंग के तबादले में 5 अफराद हलाक। होने वालों में अफराद अवामी नेशनल पार्टी के मकतूल रहनुमा उबैदुल्लाह कासी के अगवा और कत्ल में मुलव्वस थे। पुलिस का दावा, मुल्जिमान के कब्जे से असलहा और दस्ती बम भी बरामद। मुल्जिमान की शनाख्त हो गई, मजीद तहकीकात भी जारी। मुल्जिमों ने उबैदुल्लाह कासी को 26 जून को उनके आबाई इलाके से अगवा किया और भारी तावान का मुतालबा भी किया था। बनीगाला में वजीर आज़म इमरान खान की रहाइशगाह के करीब फायरिंग इमरान खान चौक में की गई। मुल्जिमान गिरफ्तार, असलहा बरामद। सफ़ेद गाड़ी में सवार 4 मुल्जिमान ने फायरिंग की। पुलिस तर्जुमान के मुताबिक गिरफ्तार अफराद नशे में धुत थे। मजीद तफ्तीश जारी। नाराज लीगी रहनुमा अब्दुल कादिर बलोच और सनाउल्लाह जहरी का पीपल्स पार्टी में शमूलियत का ऐलान। नवाब मोहम्मद खान शाहवानी और यूनस चंगेजी भी जाले बन गए। तमाम रहनुमा जलसा आम के दौरान पीपल्स पार्टी में शामिल होने का ऐलान करेंगे। लाहौर में सूबाई वजीर के भाई के कत्ल में अहम पेशरफ्त। 2 नामजद मुल्जिमों के बयान रिकॉर्ड करा दिए। मुबैना कातिल के दोस्त उमर हयात के मुताबिक मुल्जिम नाजिम ने उसे साथ चलने को कहा। मोटरसाइकिल किसी और से मांगी।
راستے میں ناظم نے نئے کپڑے اور جوتے خریدے۔ راستہ پوچھتے ہم مارکی تک پہنچے تو ناظم اندر چلا گیا۔ کچھ دیر بعد گولیاں چلیں تو میں واپس آ گیا۔ مبینہ قاتل ناظم کے مطابق شادی کی تقریب میں ملک اسد کھوکھر اور مدثر کھوکھر 2 بار قریب سے گزرے۔ مبشر کھوکھر نے میرے بھائی اور چچا کو قتل کیا، اسی کا بدلہ لیا۔ کورونا کی چوتھی لہر کا قہر، مزید 68 افراد انتقال کر گئے، 4455 نئے کیسز رپورٹ۔ سرکاری پورٹل کے مطابق ملک میں گزشتہ 24 گھنٹوں کے دوران کورونا کے مثبت کیسز کی شرح 8.09 رہی۔ کورونا سے ہلاکتوں کی تعداد 23,865 ہو گئی۔ NCOC کے مطابق مجموعی کیسز 10,67,580 تک پہنچ گئی۔ گزشتہ 24 گھنٹوں کے دوران 2,148 مریض کورونا سے صحت یاب۔ مجموعی طور پر صحت یاب ہونے والوں کی تعداد 9,61,639 ہو گئی۔ فعال کیسز کی تعداد 89,837 تک جا پہنچی۔ سندھ میں جاری لاک ڈاؤن 9 اگست سے ختم کرنے کا فیصلہ۔ کورونا کی زیادہ شرح والے علاقوں میں SOPs پر عمل درآمد سخت کرنے کا اعلان۔ صوبے میں سکولز کھولنے اور امتحانات لینے کا فیصلہ صوبائی وزرائے تعلیم اجلاس میں ہوگا۔ NCOC اور سندھ حکومت کے مشترکہ اجلاس میں فیصلہ۔ کاروباری مراکز صبح 8 بجے سے رات 10 بجے تک کھولنے کی اجازت۔ کراچی کے ساحل پر کئی دنوں سے پھنسے مال بردار جہاز کو نکالنے کے آپریشن کا باقاعدہ آغاز کر دیا گیا۔ ہیوی مشینری کی مدد سے جہاز کے اطراف سے ریت اور مٹی ہٹانے کا کام شروع۔ جہاز پر اینکرز بھی پہنچا دیے گئے۔ جہاز کو نکالنے کے لیے 15 اگست کی تاریخ مقرر۔ جہاز کے ٹینک سے تیل منتقلی کا عمل پہلے ہی مکمل کیا جا چکا ہے۔ رینجرز کا نیو کراچی میں ایک بند گودام پر چھاپا، بڑی تعداد میں اسلحہ برآمد۔ ترجمان سندھ رینجرز کے مطابق چھاپا سیکٹر 5E میں مارا گیا۔ سندھ رینجرز کے ترجمان کے مطابق اسلحہ MQM لندن کے دہشت گردوں نے کراچی آپریشن کے دوران چھپایا تھا۔ برآمد کیے گئے اسلحے میں 7 کلاشنکوف، 7 رائفلز، 10 پستول، 1 ریوالور اور سینکڑوں گولیاں شامل۔ لاڑکانہ میں آوارہ کتے سے بچنے کے لیے بچے نے کنویں میں چھلانگ لگا دی۔ چھلانگ لگانے والا 10 سالہ بچہ ڈوب کر جاں بحق۔ علی ڈنو شیخ کو مقامی لوگوں نے کنویں سے نکال کر چانٹ کا اسپتال منتقل کیا۔ ڈاکٹرز نے بچے کی موت کی تصدیق کر دی۔ مونسون پنجاب کے کئی شہروں میں رنگ دکھاتا رہا۔ لاہور کے مختلف علاقوں میں تیز بارش تو کہیں دھوپ نکلی رہی، جس نے شہریوں کو بے حال کر دیا۔ محکمہ موسمیات کے مطابق آئندہ 2 روز تک مزید بادل برسیں گے۔ کراچی میں بوندا باندی کے بعد ٹھنڈی ہواؤں نے موسم سہانا کر دیا۔ جشن آزادی منانے کی تیاریاں عروج پر، گھروں پر پاکستانی پرچم لہرانے لگے۔ جھنڈیوں، بیجز اور دیگر سامان کی خریداری کے لیے مارکیٹوں میں رش۔ بچوں کی سبز لالی پرچم سے مناسبت رکھنے والے لباس کی خریداری میں گہری دلچسپی۔ اور ٹوکیو اولمپکس میں جیولن تھرو کے مقابلوں میں 5ویں پوزیشن حاصل کرنے والے ارشد ندیم کے لیے 10 لاکھ روپے انعام کا اعلان۔ انعام کا اعلان پنجاب اولمپک ایسوسی ایشن کی طرف سے کیا گیا۔ ارشد ندیم نوجوان کھلاڑیوں کے لیے امید کی کرن بن کر ابھرے ہیں۔ انہیں اسپورٹس اسکالرشپ بھی دیا جائے گا۔ ایسوسی ایشن کے صدر محمد عامر جان کی میڈیا سے گفتگو۔ ہیڈ لائنز آپ نے جانی، نیوز اسٹوڈیو سے فی الوقت کے لیے اتنا ہے۔ مزید باخبر رہنے کے لیے دیکھتے رہیے ٹیلی نیوز۔